बौना साधु कहले हाँ अब के ऊ समझौले हाँ। बौना साधु कहले हाँ अब के ऊ समझौले हाँ। झमझम बारिश होखे लागी टोटका एगो बतौले हाँ। गांव गांव चौक चौराहा स्वागत में मंच सजावल जाओ। गांव गांव चौक चौराहा स्वागत में मंच सजावल जाओ। बीडीसी सरपंच लोनी के गदहा पर घुमावल जाओ। बीडीसी सरपंच लोनी के गदहा पर घुमावल जाओ। घेटू में माला पहिना के मूड़ी पर ध के हाड़ी। घेटू में माला पहिना के मूड़ी पर ध के हाड़ी। ओकरा भीतर गोबर माटी टीक दिया ई हाड़ी। घेटू में माला पहिना के मूड़ी पर ध के हाड़ी। ओकरा भीतरा गोबर माटी टीक दिया ई हाड़ी। मुर्दाबाद के नारा बोली के मुर्दाबाद के नारा बोली के हाड़ी फोर नहवावल जाओ। बीडीसी सरपंच लोनी के गदहा पर घुमावल जाओ। बीडीसी सरपंच लोनी के गदहा पर घुमावल जाओ। इहे एगो उपाय बा भाई और न कौनो दूजा। इहे एगो उपाय बा भाई और न कौनो दूजा। रोपा कइले हाथ रह जाई खाए के न मिली भूजा। इहे एगो उपाय बा भाई और न कौनो दूजा। रोपा कइले हाथ रह जाई खाए के न मिली भूजा। मुखिया व सरपंच से मिलके मुखिया व प्रधान से मिलके व्यवस्था ई बनावल जाओ। बीडीसी सरपंच लोनी के गदहा पर घुमावल जाओ। बीडीसी सरपंच लोनी के गदहा पर घुमावल जाओ। गन्ना केला सूखत आटे भिंडी घेवड़ा तीरोई। गन्ना केला सूखत आटे भिंडी घेवड़ा तीरोई। बालेश्वर के जे बात न मानी अभी और तवाई होई। गन्ना केला सूखत आटे भिंडी घेवड़ा तीरोई। बालेश्वर के जे बात न मानी अभी और तवाई होई। जितना जल्दी हो सके कार्यक्रम ई करावल जाओ। बीडीसी सरपंच लोनी के गदहा पर घुमावल जाओ। बीडीसी सरपंच लोनी के गदहा पर घुमावल जाओ। दोस्तों कैसी रही कविता कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। अगर आप फेसबुक देख रहे हैं तो पेज को फॉलो करें। अगर आप यूट्यूब देख रहे हैं तो चैनल को सब्सक्राइब करें। फिर मिलेंगे एक नई कविता के साथ।